चाची जी खैली आज हमार जन्मदिन हम मिठाई खाई। खूब खुश रह, खूब फला फूला। मास्टरनी भाभी के 40वां जन्मदिन के ढेर सारा शुभकामना। 40वां? हम तो 35 साल के बनी। अच्छा बताई तो रउर जब ब्याह भइल रहे तो कितना बरिस के रही? 25 साल के। और शादी भइले कितना दिन भइल? 15 साल। 25 में 15 जोड़े हम तो 40 भइल कि ना? कहाँ 35 नु भइल। रउआ जोड़े ना आवेला का? गजब बात करते नहीं रुआ। माया तहार जब शादी भइल रहे तो तू कितना साल के रहो? 16 बरिस के। शादी भइले कितना दिन भइल? 34 साल। 16, 34, 50 बरिस के माँ भइली। उहे हम समझाए कोशिश करते नहीं रुआ के। हम 50 साल के बनी। हमर 45 साल उम्र भइल। 16 में 34 जोड़बू तो 50 में होला। 50 ना भइल, 45 भइल। अच्छा हो गइल बा। अच्छा तू बताओ जब तहार शादी भइल रहे तो तू कितना साल के रहो? 25 साल। शादी भइले कितना दिन भइल? 5 साल। तो 25 और 5 30 भइल नु। तू 30 साल के बारू। 30 साल के बनी कि 25 साल के बनी? तारा लोगन के हिसाब जो रहबे ना करेला। तारा लोगन से बहस कइल मतलब दीवार में सर मारल। तोहरा ना आवेला, जा हिसाब सीख।